हे माई ओए ई करे खराब करे दादा ठीक हो बाबूजी इनकरा का हो गल बाबूजी इकरा का हो गइल देख देख का हो गइल आपके मामी थोड़ा तबीयत ठीक नहीं खेला कैसन तबीयत खराब हो गइल की बुखार तो नहीं थे हे बाबूजी इनकर का हो गइल का हो गइल कुछ खा ले कर बताइए आप का हो गइल ऐसे काहे उल्टी करतनी आप ना मम्मी ऐसा कोनो बात नहीं किए देखी पूछी दीदी छोड़ के गइल पहले हमारे फर्ज पे पूछे के बतलाई का हो गइल आपके सुनना चाहता हूं सच सच बताई पहले ठीक ना तला सुना काम करके पता ना हम गोल बनी ना लिया आवे रे पता यही का करतनी रे रे दादा हटा छोड़ रे ए बाबूजी के करी हम ना करब तो अरे दादा दादा छोड़ हटा झाड़वा ये दादा ई बतावा तोरा बैठे उठ गए तो चाहिए तो बढ़िया आराम करे चाहिए बाहर थाई बाबूजी का करते कहते पहले वहां गोल बनी भागने के लिए आए अभी तक हो जे बानी अभी मोटका भैंसो अरे रागन का रे फोन नहीं लोकर ना बाबूजी लगाओ तब उठाओते लेके चली मामा जी आप बोलो आप तेरे बाबूजी खुश रह प्रणाम मम्मी खुश रहे प्रणाम ना खुश रह बच्ची केन बानी दिक्कत नहीं है ना दिक्कत का नहीं काम करे के मन करते नहीं के बोला तारे ई तो लाद मारे त मम्मी ए बाबूजी ऐसा बना हम जातन चौका पे मुर्गा ले आवे पूजा हाँ, जो ले। ना ला इधर जातन रे पूजा देखिए मामी के ख्याल रखिए लाई कुछ ले ले है 3 गो ले ले एगो हम एगो तू एगो बाबू एक ना आओ मम्मी जी अरे बैठो तोर माई देले बे ठेकुआ का रे हां ना तारे खाती नहीं के देले के करा के देले हां करे पता तारे दास से तो टूटी ना हमसे ना टूटी ना हम पूरा हड्डी चबा जाएंगे छी वो ना तारे के संतरा भेज ले दिया हां सब पान ले जा ना तू ले जा बाद में खा ले लेट काहे कर देनी जा अरे मामी पता है रास्ता में गाड़ी खराब हो गई रही है अरे चलो, ठीक है। ना खातिर संतरे ले लगली यही से लेट हो गनी है जा ले लाठी खाना खा लीजिए हमर लाइकी कितना बढ़िया ये ले आई है बबुआ का होई आया ये भगवान दिए तभी न होई जी एक कहा ना जल्दी बाहर आ जाए हम ओके खिलावल चाहता नी ठीक बा खिलाई में ऐसे तो बोले नहीं है कि आप राम ना तो काम करत आ होई तो खिलाई हम और कुछ कर लेही ठीक है मम्मी तू चिंता मत करे हम पूरा काम करम ठीक बाटे कुछ चली घर में खाना ना खा लेही चल तो जा हम आवत नी ठीक बाटे कुछ आई जाओ ना ठीक बच्चे मम्मी गाँव में आ तो गई नहीं पगला मना करते रहे मत जाओ तोरा बिना मन न लगी पता नहीं कैसे हुई इसको पर फोन करके पूछ ले कि कैसे मालिक कैसे ना का करियो ओकरा बिना हमर तंचो मन तो ना लगेला लेकिन आ गई काहे कि मम्मी के सेवा करे करला उसको देखे करला हलवा बनाए करला ना यही से आ गई माफ कर दिए जान फोन कर लो एक बार अच्छा ई देखा हमार जान के ना 100 साल उम्र बाटे लंबी हेलो हाँ करे जान सॉरी जान हम चल नहीं मामी को हैं अब बताओ ना तुम मामी के करे वाला बा हमरा अलावा अरे जान द जान माफ कर दो हमरा के माफ ना कर सकेला तारा के कैसे भुला जी मैं जिगा के आ तारा ला केहू को कैसे पटा लूं तारा इतना शौक होता ना जान तो तू इजगी आ जा हाँ आ जा तू इजगी तब तारा के विश्वास है कि हम तारा से कितना प्यार कर रहे ना हाँ हाँ जल्दी आवता है तू ठीक बाटे तू आवा हम इजगी मामी गाँव में हाँ एजगे रही है 1 महीने तक हमरा साथ है हाँ आ तारा के जाहू ना दे तब तारा विश्वास हुई ना हम देखा तानी चल ठीक बड़ा कदम मामी आता ठीक बाय जी हाँ मम्मी बोला नहीं खाना खा के तो अभी तक लेजी रह गई नहीं अब मम्मी चलो ना हम आओ तने अभी भूख ना लगी। चली तो उठी ता ठीक है चलो चली खाना खा ली ए मेरे सन चिड़ैया ते तोर ना जीजा आवता ना मिले खातिर हमरा से यही से तरह के स्वागत करे खातिर ना जी खड़ा करके रखे तू कहां भाग जाता ले अरे
अरे हम करी जा ई देख तहरा के देख के सलाम ठोकत रहलिया बहुत लुका लुका के एडमिन के कैसे तू बात पटिया तू चल त आओ पर लेकरा में तब बात कर ले देख ली तो बहुत मार देखो जान तोहरे खातिर नहीं वीआईपी रूम एक्सेप्ट कइनी हो ए जान तो होई है मिलल भूसा वाला में हैं तो का करी तू ही ना गता देला मामी के जाके कोनो और लेके के पटा ले बुता तो क्या करी हम तारा के जब ले देखे नहीं ना तो ले हमारा एकदम मने ना माने लगो से हां कोई ता अब जी 1 महीना रही है तू हमरा संग है अच्छा सुनो जब ना तक से मामी के लेका नहीं हो जा आज भर तब बिता ले आल जी तब फिर क्या ले आ जी तो 1 महीने रह ना जी कोई नहीं के ना घरे सुनो ना जान जब ले तारे हम ना देख ली ना तो हम रहिए ना जाना तो हमरा कौन से रहल देला हमको अपन खुशी खातिर नहीं वो तो मामी के लइका होकर तब बहनी हलवा बनाए खातिर एकदम अब बेचारे के कब अपने जान के पास मिल जाई जाए द अब एजी से ना तू कहू ना जेबो जब तक हम मामी के नहीं खे हो जतना लइका तब तक तू एजी के रहबा सुनो ना मामी के तू हलवा पकाओ तो अब का हम कहीं तारा के का छी हमन के ना छोटी को हेते को तो खिली तो अबे ना शादी के बाद और अच्छा लागेला देखे में शादी के बाद चलो ना चल हमके पता रहला कि आई बात तू माने वाला नहीं का जानते बाड़ू कि जब यहन छोड़िया न होइले ना त का चल घुमा फिरा के क्या बात करे को आबो फिर आज तो छोड़ दा चलो हो गई अरे हो गई चलो चलो चक्कर है लगा ओए बेटा आज भी सहारा चक्कर में का ना करे के पड़ी हमरा के अरे तू ऐसन बोतले में कि चलो ठीक बाटे ना हां जैसे देखो कोई बा ना ना हम धीरे से भाग जाते हां और हां अब के तारे ई गांव में रहेला दोस्त दोस्त नहीं कह सा लेकिन हां योगा में दोस्तवा कहत रे के ऊपर है साथ हाँ। में दिया बनस ओकरे घरे रही है ठीक है और जिकिन इंतजाम रखिया हमरा तारे के रोज रात के मिल मसही ठीक है रोज लुका देखा तनी के बा के की होने की चल बड़ी डर होला जल्दी जल्दी भाग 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 सुना ना जाने बच्ची ना अरे जाना रात के मेरे जितक जा अरे मारे भाई अगर पकड़ा गल रहती है ना तो कुल नाक एकदम कटा जाए चलो शुक्र करो हमारे जान चले ना अब दिन में ना राती के मिलल जी चलो हम चली ना तो मामी सब कर लगे हैं ये माई पूरा दम ना कटा दलस एकरा के एकदम नातिन बिया मोर के तक बाबूजी हम मारियो तो ना सकी ना भागी ना लागे ली बतलाई अगर कुछ बोल दे तो दीदी कहे कि हमर लड़की भारी हो गई इनकरा खातिर हां करे ना कटा दली पूरा बाप रे के सब बहाना बना कर यही खातिर भारी जत रही है का हमरा से चाहत ना लिया के रे हम पतो के दुख में लिया नहीं बड़ा का दुख बतलाई बाबूजी हम सोचली कि हमार उतने हलवा बनाए तो खुद इनकर हलवा हमरा बनाए पड़ी लागत रटे तोला शर्म ना लग रे तो जान बानो नाना की इज्जत पूरा तोला भगने वाली तो का से गलती करे ना बेटा मना करा के पास आके अगर माई बाबू के फोन लगाओ देख के आ जाए ना मत बताइए मम्मी के बाबूजी बताएं जरूर बताएं तब इनकर मनसा का छुट्टी तू हमर नाते ना हमर नाक ना पूरा मतलब कर के बता दे मुंह में पहले कुमार लगे है इतना लिपस्टिक लगा के चलेली सा तोर तर क्यों शर्म ना लगी मामा मामी के ना इनकर के ले के पहुंचाई हमार पैसा बहन के लिए आई ऊ करी लेकिन इनकर के ना रखब हम ए जा तन क्यों इज्जत के किया ना ला पूरा सोरिया दे दलू गंगा मैनी यार माफ कर देना कैसे माफ कर जा ये माफ करे वाला काम बटे हे बाबूजी इनके पहुंचाई न तो हमारी के इज्जत ही ना रही घर के बिना कबू तो मारो जे कता नापसी ना किसन ए जे मारला था क्या बिजान करे लता का घर में रह हम काले जाई बाबूजी हम तो खुद अपन दुख में बानी करे तो तन क्यों ख्याल ना आइला अपन बाबू माई के इज्जत के पकड़ियो तो पूरा दम डुबा पर लग रहली का ऐसन को लेकिन के नाम केहू के खेल ना रहले उ कहाँ तो के खेल रहले? रहली सा ओकर के हटे? मोच का बार ओ चल चल कहां के हटे ओकर मोच का बार वो हमारे गांव में क्या हां ओकर मोच में उतना इतना दूर से बिना हेजे ना बोलत रहलू इतना बा। बिना के उस सुई अरे तारा धागा ना बचे गुंजाइश ले चल मामले में हो। चल कर के दम ए बाबूजी देखिए हमार बहन के लिए इनकर के पहुंचवा दे ठीक ना हम तो कहत नहीं दुख में केहू तरह जो कोई के नहीं तै सीते कोई के नहीं कोई नहीं चल ए भगवान हमार के करे चल हमारे के बाज ना रे